मुखिया जी दुख सुख में आवे नहीं जी हाँ, हर साथे रहिले साथ मुखिया जी बहुत बुलंदी बन हमने के कोनो दिक्कत होला ना मदद करे कोनो दिक्कत बात नहीं। के सहारा हमनी के देले बानी मुखिया जी। सब बात के दिले साहब हाँ, हमनी के घर दुआर, हमनी के बूढ़ा पेंशन, हमनी के सब कुछ मुखिया जी देले बानी। बूढ़ा पेंशन मिलेला सब उहे करेले। मैं करवले बानी कोनो ऐसा दुख सुख होला वहां के पहुंचे नहीं हाँ, मदद करे नहीं हाँ हाँ, मदद करे वाला मदद करनी हो। जी पंचायत में पूरे मुखिया जी सहारा सब गरीब के साथ बनी गरीब के साथ जी, टोटल गरीब के साथ बनी, कोनो दिक्कत नहीं। ना उपास नमस्कार, हम बनी अमरजीत कुमार गिरी रेवा देखतानी भोजपुरिया झकोरा का टीम आज हम पहुंचल बानी सिवान जिला के लकड़ी नबीगंज प्रखंड के लखनौरा पंचायत के वार्ड नंबर 7 में। पहुंचे के मकसद बा इंदिरा आवास प्रधानमंत्री आवास के ऊपर रिपोर्टिंग करे के कि लखनौरा पंचायत में प्रधानमंत्री आवास से कितना आदमी लाभान्वित भइल बा, कितना आदमी के घर मिलल बा। जहां लगातार देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ये बात के कहतनी कि हर व्यक्ति के घर मिले के चाहिए। आज लखनौरा पंचायत के स्थानीय जनप्रतिनिधि के प्रयास से प्रधानमंत्री आवास हमने के पीछे दिखाई देता, देख सकते हैं रउआ, यही प्रधानमंत्री आवास से घर बनल बा और घर के मालिक भी हमरा साथ में बानी। चाचा है नहीं, आ जाए का नाम बराउ? रियासुद्दीन जी इराउरे घर हटे। हाँ जी। कितना पैसा मिलल बा रउआ? 1,20,000 और बाकी बा जी, बाकी बा। तो बाकी वाला का कहने मुखिया जी? मुखिया जी कहते हैं ये अभी काम बंद बा, आवे दी सब मिली। अच्छा 1,20,000 मिल गई जी हाँ। अब बाकी बा तो मिली। हाँ मिली। अच्छा मुखिया जी कहले बानी कि जी मिले। हाँ, हमने के साथे बने मुखिया। अच्छा कितना दिन पहले ये बनल बा घर? 1 साल है ना बाबू? 1 साल हो गए। उनका से का पूछता नहीं, हमरा से पूछी। 1 साल हाँ। कितना दिन पहले घर बनल? 1 साल पहले। 1 साल हो गए। जी। अच्छा अब तो दिक्कत नहीं करेगा ना हमरा दिक्कत। घर हमरा के दिखा सकता नहीं? हाँ, हाँ, चली तनी घर चली तो देख सकता नहीं कि प्रधानमंत्री आवास से ई घर मिलल बा। जी। और रियासुद्दीन जी बानी यहाँ के बताओ तनी कि 1 साल पहले हमरा प्रधानमंत्री आवास के तहत 1,20,000 रुपया मिलल बा और पैसा बाकी बात तो मुखिया जी कहले बानी कि हम दिवाएम। तो देख सकता नहीं कि हये घर बावे प्रधानमंत्री आवास से बनल बा, ढलाई हो गई बा। हाँ जी। ढलाई 1 साल पहले भइल बा। हाँ। अच्छा मुखिया जी दुख सुख में आवे नहीं जी हाँ, हर साथे रहिले साथ मुखिया जी बहुत बुलंदी बन हमने के। कोनो दिक्कत होला ना मदद करे कोनो दिक्कत बात नहीं। के सहारा हमनी के देले बानी मुखिया जी। सब बात के दिले साहब हाँ, हमनी के घर दुआर, हमनी के बूढ़ा पेंशन, हमनी के सब कुछ मुखिया जी देले बानी। बूढ़ा पेंशन मिलेला? हाँ मिले। मिलल नहीं के बाकी मिली। मिली। हाँ। कागज पत्र बन गइल बा? जी कागज पत्र बन गइल बा, बाकी अभी आवत नहीं। हो गइल बा सब? सब हो गइल बा। जी। ये केकर घर है? ये भुट्टू का जहांगीर जी के? जहांगीर का। अच्छा जहांगीर जी के घर। ये दू गो आवास मिलल बा ना? दोनों भाई के मिल गइल बा? हाँ दोनों भाई के मिल गइल, हमारा नहीं मिलल। अच्छा चली तो बेटा लोग के मिल गइल बा नु? हाँ 2 जना के मिलल बा, 1 जना बाकी बा। अच्छा 1 जना के नहीं, 3 जना और बेटा? जी। अच्छा चलो 4 जना बेटा। चारों बेटा के शादी हो गइल बा? शादी हो गइल बा, 1 जना डेट को गेल 6 महीना पहले 7 ताला पर से गिर के, वो हमार पैसा लेके मिलल। अच्छा वो हमार पैसा नहीं मिलल, जब डेट भइल बा सब कागज पत्र ओके बा, वो पैसा हमार नहीं मिलल। मुखिया से बात भइल? जी मुखिया से बात मिलल तो कहते हैं आवता तो दिवाए। का कहन मुखिया जी? सब मुखिया जी कहले बानी घर पास सब उहे करेले। मैं करवले बानी कोनो ऐसा दुख सुख होला वहां के पहुंचे नहीं हाँ, मदद करे नहीं? हाँ हाँ, मदद करे वाला मदद करनी हो। जी पंचायत में पूरे मुखिया जी सहारा सब गरीब के साथ बनी गरीब के साथ जी, टोटल गरीब के साथ बनी, कोनो दिक्कत नहीं। ना उपास जो भी हो मुखिया जी देखी ले, रकम से पैसा से दुख तबीयत खराब होकर इलाज होकर हॉस्पिटल से सबसे देखी ले कि यहाँ के चाचा जी रनी रियासुद्दीन जी, यहाँ के 2 गो बेटा के 2 गो प्रधानमंत्री आवास मिलल बा, एगो ई मिलल बा, एगो पीछे दिखाएं और चाची बानी और चाचा सबे बताओ कि कोनो भी दुख तकलीफ होला मुखिया जी पहुँचे नहीं, हमने के देख सुन करे नहीं।